नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार ते तुंदे मुद्दे इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। जि'यां कल बी दस्सेआ, अज्ज बी उ'ऐ हाल ऐ। बरखा जेह्ड़ियां ब'रे दियां न, ओह्दे कन्नै जगह जगह पर रोड बी रुढ़ी गेदे न, होर बी लोकें गी बड़ियां परेशानियां न। पर चलो, एह् जिसलै इ'यै लेई त्रासदी आंदी ऐ, ओह्दे बाद जिसलै बरसात दे दिनें च बरखा, फ्लड शलड आंदा, नुकसान होंदा, सरकार गी चाहिदा, लोकल एडमिनिस्ट्रेशन गी चाहिदा कि मौके पर जाइयै जायजा लेइयै ते लोकें दियां मुसीबतां जेह्ड़ियां न, ओह् दूर करन, ताकि कुसै गी परेशानी निं होए। कुतै स्कूल डिग्गे दे न, लोकें दे घरें च पानी आई गेदा, मकान डिग्गे दे न, बहुत बुरी हालत ऐ हर जगह पर। हालांकि जेह्ड़ियां बड्डियां त्रासदियां होई दियां, जि'यां कठुए च होई, उत्थै बी सत्त बंदे मरी गे। किश्तवाड़ दे बिच अजें बी बाडियां लब्भी जा दियां न, अजें केई लोक लापता न। ते मतलब एह् जेह्ड़ियां होंदियां ना, जेह्ड़ी त्रासदी होंदी ऐ, एह्दे कोला थोह्ड़ा जेहा लोक बेचारे जेह्ड़े न, ओह् परेशान होई जंदे न। हर घर च इसलै मातम ऐ, खास करियै जम्मू डिवीजन च सब तों ज्यादा लोक इत्थूं दे गै जिंदी डैथ होई दी ऐ। अस ईश्वर अग्गें दुआ करने आं, उंदी आत्मा गी शांति होए, और कन्नै जेह्ड़े शव नेईं लब्भा दे, ओह् जल्दी लब्भी जान, ताकि उंदा बी संस्कार घर आह्ले अपना जेह्ड़ा ओह् कराई सकन। ते दोस्तो, अग्गें चलने आं, इक वीडियो दस्सने आं तुसें परमंडल दा। परमंडल दे बिच छोटा कासी जिसी परमंडल अस आखने आं, उत्थै जेह्ड़ी सरूईंसर मानसर डेवलपमेंट अथार्टी ऐ, जि'यां पैह्लें दस्सेआ, कम्म कोई निं करना, खाल्ली ओह् कन्नै च रूह् पाइयै सुत्ते दे न। परमंडल दी डेवलपमेंट कोई निं करनी। साढ़ा इक पर्यटन स्थल ऐ इत्थूं दा, धार्मिक स्थल ऐ। अगर जम्मू डिवीजन दे बिच सारे एमएलए अगर परमंडल दी डेवलपमेंट नेईं करवाई सकदे, लोकल ते चलो चंद्र प्रकाश गंगा होर न, बाकी आह्ले बी अपने परमंडल गी अगर लेइयै नेईं सरकार कन्नै मिली सकदे, टूरिज्म गी नेईं आखी सकदे, ते फिर केह् फायदा? परमंडल दे बिच इसलै जेह्ड़ी खबर आई ऐ साढ़े कोल, इत्थूं भेजी दी उ'नें गोस्वामी होरें, कि उत्थै बंदरें दा बड़ा आतंक ऐ इसलै। कम से कम बी अट्ठ लोकें गी कट्टेआ, उंदियां पर्चियां बी बनी दियां न। जेह्ड़े बंदर उत्थै इ'यां फिरदे न, जेह्ड़े लोक बेचारे आंदे न, उं'दे पर बड़ी ज्यादा परेशानी उत्थै आंदी ऐ। एह् वीडियो सानूं उ'नें भेजे दा कि केह्ड़े तरीके कन्नै लोकें दी उत्थै हालत ऐ। हालांकि उत्थै डेवलपमेंट दे नाल ते कुछ है निं ऐ, बाथरूमें दी हालत बड़ी खस्ता ऐ, न्हाने आस्तै जगह निं ऐ, लेडीज दी बी जेह्ड़ियां बेचारियां चादरें दे पर्दे करियै उ'नेंगी उत्थै स्नान करने पौंदा। हालांकि एह् इन्ना पवित्र स्थल ऐ साढ़े आस्तै, लेकिन डेवलपमेंट दे नांऽ पर जीरो। इ'यां शेखियां मारनियां होन तां सारे लीडर जेह्ड़े बड़े, लेकिन जिसलै कम्मा दी कोई गल्ल आनी ऐ, कुतै किट्ठे निं होना इ'नें कि किट्ठे होइयै कम से कम टूरिज्म डिपार्टमेंट गी सरकार पर दबाऽ बनान, इक रोड बी ठीक करान उत्थै दे, उत्थै अच्छे बाथरूम बनन जित्थै लोक न्हान जंदे न, इक आस्था दा जरिया ऐ। लेकिन कोई गल्ल करियै राजी निं ऐ, इस बक्खी ध्यान गै निं देइयै राजी। चलो अग्गें दस्सने आं तुसें, इक वीडियो होर साढ़े कोल आए दा। एह् ऐ वीडियो ऐ साढ़े गड़खाल एरिया दा। किसान न, रिफ्यूजी न, जि'नें जमीनां इत्थै थ्होई दियां न, फसलां लाई दियां न, लेकिन बीएसएफ आह्ले बी बरसाती दे बिच जेह्ड़ा सरकंडा घाऽ होंदा, उसी साफ करना होंदा। ते ओह् साफ करदे करदे इक जगह दे बिच ओह् ट्रैक्टर जेह्ड़ा फिरी गेदा, ते लोक थोह्ड़े जेह् परेशान हे, ते ओह् ज्यादा कंप्लेन बगैरा बी करना शुरू होई गे कि बीएसएफ ने, हालांकि बीएसएफ ने एह् वीडियो असें उ'नें बी भेजेआ, ते उ'नें आखेआ कि एह् जेह्ड़ा होई गेदा, होई गेदा, हून दोबारा उल्ले गै कम्म शुरू करगे, जिसलै फसल इत्थूं एह् पुट्टी लैङन। इसलै फिलहाल मूलियें दी फसल लग्गी दी ऐ, ते ओह् ट्रैक्टर ट्रूक्टर बिच फिरन जेह्ड़ियां जेसीबी हियां, उस बजह कन्नै थोह्ड़ा जेहा नुकसान होए दा, ते किसान थोह्ड़ा गुस्से च हे, ते ओह् सानूं उ'नें कंप्लेन भेजी दी ही ते वीडियो बी भेजे दा। चलो, अस तुसें वीडियो बी सना दे आं, लेकिन बीएसएफ ने एह्दे च एग्री कीता कि जिसलै हून फसल त्यार होई जाग, ओह्दे बाद च गै इत्थूं दी जेह्ड़ी सरकंडे दी सफाई ऐ जां जमीन गी जेह्ड़ा बराबर करना, उसलै गै कम्म कीता जाग। फसल बर्बाद कर रही है। इन लोगों को डीसी साहब, तहसीलदार साहब, नायब साहब और डीजी साहब, हम रिक्वेस्ट करना चाहते हैं, इनका कार्रवाई का होना चाहिए जो लोगों को फसल खराब कर रहे हैं। ओह्दे बाद च दूआ इक साढ़े कोल होर आए दा वीडियो ते कन्नै फोटो न। एह् ठाकुर महेंद्र सिंह होर न। एह् लाड़ी जेह्ड़ा इलाका पौंदा बरनोटी ब्लाक जसरोटा विधान सभा च, उत्थूं उ'नें भेजे दा ऐ कि कठुआ दा पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट कठुआ ने इक इत्थै रोड बनाई ही, जेह्ड़ा 2-3 दिन पैह्लें बरखा लग्गी, इसलै ओह् पूरे दा पूरा स्ट्रैच गै रुढ़ी गेआ, रोड बी कन्नै गै थल्लै चली गेई ऐ, रस्ता बंद होई गेदा ऐ। लेकिन हून अग्गें पिच्छें जाने दी कोई जगह नहीं बची दी। इन्ना ज्यादा फ्लड उत्थै पानी आया, लैंडस्लाइड होई कि पक्की रोड ऐ, ओह् दिक्खो तुस, वीडियो दिक्खी सकदे ओ, फोटो दिक्खी सकदे ओ, सारी दी सारी रोड जेह्ड़ी ओह् पानी दे बिच चली गेदी ऐ। उत्थै कुतै बी ऐसी जगह नहीं रेह्दी ऐ कि उत्थूं लोक निकली सकन। हून जाना बी होग ते दूए तरीके दा फिरियै जाई सकदे न। ते महेंद्र सिंह होरें सानूं एह् भेजे दे कि इन्नी बुरी हालत उत्थै होई गेदी ऐ कि परेशानी बड़ी ज्यादा लोकें गी उत्थै आवा दी ऐ। ओह्दे बाद च साढ़े कोल इक वीडियो, साढ़े कोल मुद्दा आए दा, चेतन कुमार होरें भेजे दा ऐ। दरमाड़ी वार्ड नंबर 7 दे बिच आखदे इक्को ट्रांसफार्मर ऐ साढ़े कोल ते लाइट सिंगल आंदी ऐ। घर बड़े ज्यादा न ते बिजली डिपार्टमेंट गी चाहिदा कि ट्रांसफार्मर गी एह्दा बड्डा कीता जा, इसी बड्डे लोड आह्ला ट्रांसफार्मर लाया जा, ताकि लोकें गी लाइट ते बराबर थ्होऐ। ते बिजली डिपार्टमेंट आह्ले तुस बी दिक्खो, दरमाड़ी वार्ड नंबर 7 दे बिच एह् हालत ऐ ते उत्थै ट्रांसफार्मर गी चेंज कीता जा। ओह्दे बाद साढ़े कोल इक होर आए दा, सुनील शर्मा होरें भेजे दा कि ग्रां तुरगला, ब्लाक चौकी चौरा, ओह् आखदे कि ना इत्थै पानी ऐ ते ना इत्थै रोड ऐ। जदूं दे बी इत्थै होर आवा दे न, आखा दे कदें बी इत्थै कुतै जिन्नियां बी पैह्लें सरकारां रेहियां, चाहे तारा चंद होर रेह्, ओह्दे बाद च दीनानाथ होर रेह्, ते ओह्दे बाद च बी अज्ज धोड़ी एह् हालत ऐ उत्थै कि कोई बी कम्म इस इलाके च निं होआ। आखदे साढ़े ना ते रोड ऐ ते ना इत्थै पीने दे पानी दी दिक्कत ऐ। ते उ'नें अपील कीती दी ऐ सतीश मंत्री हुंदे अग्गें कि हून तुस जित्ते हे ते लोकें गी इक उम्मीद बनी ही, ते थोह्ड़ा तुरगला ग्रां दे बिच बी थोह्ड़ा जेहा तुस इक विजिट करो, जेह्ड़ी लोकें गी ओह् परेशानी ऐ उत्थै, ओह् बी एह् दूर होऐ। ओह्दे बाद च इक मुद्दा साढ़े कोल होर आए दा, एह् अननोन ने जि'नें भेजे दा कि गौरमैंट दियां साइट्स मैक्सिमम जेह्ड़ियां न ठप्प पेदियां, खास करियै लैंड रिकार्ड दा निं पता चला दा, राशन कार्ड बनाने आह्लें दा निं पता चला दा, सारियां साइटां बंद पेदियां न। दूआ नंबर, एह्दे कन्नै आम लोकें गी बड़ी ज्यादा परेशानी होआ दी ऐ। सरकार दी बक्खी दा कोई क्लीयर लोकें गी मैसेज निं दित्ता जा रेहा कि किस बजह कन्नै एह् प्रॉब्लम होआ दी ऐ। और उ'नें लिखे दा कि कुछ ऐसियां ऐप न जेह्ड़ियां लोन स्कीम्स न, जेह्ड़ियां एलजी साहब दे अंडर आंदियां न, ओह्दे च बी कोई फायदा निं लोकें गी होआ दा, खाल्ली एह् दिखावे आस्तै गै न। लेकिन लोकें गी कोई फायदा निं होआ दा। दूआ, जेह्ड़ियां ऐप्स, जेह्ड़ियां साइट्स जेह्ड़ियां डैड पेदियां न, जेह्दे च कोई कम्म निं होआ दा, ओह्दे कन्नै आम ग्राएं च जेह्ड़े लोक बैठे दे न, उ'नेंगी बड़ी ज्यादा परेशानी इत्थै आवा करदी ऐ। ओह्दे बाद च इक मुद्दा साढ़े कोल होर आए दा ऐ, राकेश कुमार होर न ते कन्नै विजय सिंह होर, इ'नें भेजे दा कि सुंदरबनी जेह्ड़ा रस्ता ऐ, जेह्ड़ा जम्मू पुंछ हाईवे सुंदरबनी च केई जगह टनल दा बी कम्म लग्गे दा। ओह् आखदे न कि जगह जगह पर उत्थै बड़े ज्यादा पत्थर जेह्ड़े मुट्टे आई गेदे न, ओह्दे कन्नै गड्डियां ते निकला दियां न, गड्डी कोई निं रुका दी, लेकिन रातीं बरातीं कुतै लेट कोई आवै ते ओह् पत्थर लभदे निं हैन। अगर रोड दी क्लीयरेंस कन्नै कन्नै होई जा उत्थूं दा, जेह्ड़ी खास करियै चौकी चौरा कोला उरली साइड कोला लेइयै ते जां फिर अग्गै जेह्ड़ा एह्कड़ा, जित्थै माता दा मंदर बी ऐ काली धार, इस केह्ड़ी रेंज दे बिच लैंडस्लाइड कन्नै जेह्ड़े बड्डे बड्डे पत्थर न, ओह् केई बार रातीं बिच पेई जंदे न, ओह्दे बाद च उ'नेंगी साफ कोई निं करना होंदा। ते रातीं कोई गड्डी जा दी होऐ, नुहाड़ी चपेट च आई सकदी ऐ। ते ओह् आखदे न कि उत्थै बीआरओ जां जेह्ड़ी कंसर्निंग लोकल अथार्टी न, ओह् थोह्ड़ा इस बक्खी विजिट करन जां गड्डी पर पेट्रोलिंग करै, पुलिस करै। अगर कुतै लैंडस्लाइड होआ ते उसी रातीं गै साफ कीता जा, क्योंकि रातीं बरातीं कोई गड्डी लेइयै जा दा, केई बारी न्हेरे च नेईं पता लगदा ते गड्डी ओह्दे कन्नै हिट होई सकदी ऐ। ते दोस्तो, एह् हे अज्ज दे साढ़े कोल फोटो, वीडियो, मुद्दे। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स बी जरूर करने। और जेह्ड़ा खबर दे कैप्शन दे बिच मोबाइल नंबर ऐ, ओह्दे पर अपने फोटो, वीडियो, मुद्दे सानू भेजदे र'वो।